नमस्कार प्रणाम। हम के राजौरी हैं। अभिषेक प्रेमी कुशवाहा और इनका नाम है पवन कुमार और हम पवन सिंह के फैन है बहुत ही बड़ा भाई। पवन सिंह के एगो आइल है नया संतोष रेणुआ जो अभी जेल से निकला। हाँ, बॉल जेल से निकला था पवन सिंह हमारे झाट बता। अरे सर एक बात बता, पवन सिंह के फैन बा एकरा सपोर्ट में हमने वीडियो बनावा ठीक बा। तू कह माई चोद दे पवन सिंह झाट बा। पवन सिंह झाट तार दादा परदादा होइए ना वो अगर दिल टूटल होई तो ओकरे गाना सुनत पवन सिंह। तार बहिनियों के संतोष रेणु यादव तार बहन के भी दिल टूटत होई पवन सिंह के गाना सुनी। तार बहन के भी शादी होई त गाना पवन सिंह के गाना जब ले 9 बजी तब तक बहन के शादी शुभ न होई। ठीक बा। ई बाटे ठीक बा। पवन सिंह के बारे में तोरा और 2 महीना पहले चाटत रहला पवन सिंह चाटत रहला कि छोड़वा दो जेल से टेलवाले लगा। आई जब ई टेलवा पता चला कि पवन में टेलवाले बा तो अगर ऐसे कहता आटू झाटू बोलू सिंगर है बोलू सिंगर तो हम भी है। अगर कोई वो गाना सुनले वाला संतोष ने हम कहां कहिए सुनी वो सारी गावे लेगा गाना। हां गाना गावे अच्छा हमरा पता हां भोसड़ी की ना निमन कहलो ए मर्द को गाना मर्द 20000 व्यूअर्स ना कई बार करला ई विवाद क के और वही में साला कहता पवन सिंह झाट एगो पेज बना ले वाली पेज तो कुत्तों के वायरल हो जाले रे भोसड़ी पेज बना के एक पेज पता बा 3 गो बा वायरल बा। हां तारा एगो 3 मिलियन बा 3 मिलियन पवन सिंह के फैन बा टॉप तारा औकात से ज्यादा। ठीक बा। एकरा बारे में अभी नहीं जाने ले तू। और संतोष रेणु नामो लेवे में साला शर्म आवेला आटू झाटू फल जेल जाए साला तार शकल हमरा पसंद आवेला। तार साला देखे चल जाइला देख लीला एक आध गोही में हमर झाट झोकर जाला दिन आउ चश्मा झाट लगावे से घरे बिगले रही साला चश्मा साला 20 रुपया में ना मिलत है ऐसे चश्मा लगा। अब न्यूज वाला के सामने आके कहता है हम संतोष रेणु यादव पवन सिंह झाट है तुम्हारा बाप का तुम्हारा बाप का बाप है। तुम जिसको बाप मानता है वो भी उसको बाप मानता है। अब कुछ दिन पहले ही खेसरिया का गरियाता था अभी तो खेसरिया का बाप इसको रिलाई किया तो पवन में जान रहा है कि खेसरिया के रिलाई करेंगे तो उससे नाम नहीं मिलेगा। हाँ, अब बलूचका अब तो भल टेलवाए थे तो पवनवा के नाम लेके खेसरिया टेलवा देगा इसीलिए झाट उखाड़ रहा है। तो संतोष रेणु सुधर जो ठीक हो अन्ना तो तार रिलाई हो रही चैनल पे। नया बार चैनल को सब्सक्राइब कर लिया। फिर मिलना अगले वीडियो में। तब तक वीडियो को पहले शेयर कर दिया हुर के। जय हिंद जय भारत।